आपल्यातले रास्ता। ज्याच्या जिवंतपणी दवाखान्यात नेण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही, त्याले मेल्यावर नवीन कपडा कुठून घेऊ मी? त्या माऊलीनं अंगावरचं पदर फाडलं, स्वतःच्या पोराची 5 वाजता दफनविधी केली आणि 6 वाजता लंडनला जाताना तयारी करणारा या जगातला पहिला विद्वान ठरला। त्याचं नाव आहे विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर। काल जरी आमच्या घरी नव्हतं पितळेचं पान, आज नाईकाची खानदान, फुले शाहूची। म्हणून बाबू आज बाबासाहेब, मुघलाचं राज्य आलं तर कुराण लिहिलं। ऐकून घ्या बाई, म्हणजे केली बाबासाहेब कशान केलं जको याडी पिपळी, तार बोडी खिचडी वाटप करच नी अंगणवाडीम, मुंबई बाबासाहेब आंबेडकर उपकारच। तम जे कीर्तन सांभळेन बेठी छो, ये परी सेवालाल महाराज, बाबासाहेब आंबेडकर, वसंतराव नाईक उपकारच। म्हणजे तमने न चुलेन काढ देते, बार दरवाजेन काढ देते। अरे आज हम जे बोलरेचा, माझ्या घरात प्रकाश गुरुजींच्या मार्गदर्शनामुळं एक ईट छेई को तर पुरस्कार नाही मिळे कोणी करता। अब मन संजय भाऊ राठोड सेवा पुरस्कार मको मन मत दो, दौलतशाही देना को। हे बाबू लक्षात घ्या, अरे 1 रुपया कोणी देते ते चक्की हेटर आटो खावा हा। पण आज दवाळी दन मनी पंक्ती माईती वठाड दिने ते का तार जात बंजारा छ करन। हम पात्र लेन फरारे दर्शक बंदी दरे। कारण गरिबी आली तर लाजू नये, श्रीमंती आली तर माजू नये। मार बोले रीस आली आई तर काही लोकच पंकज पार तू खरं कडक बोलीची, तार बोले रीस आलीच, हम बोले तर तोन रीस आवच, हमारा अंगार तो करणार नाही रीस। मार दादी, वो गोळे हेटे गोंदरी, पहिले गोळ वो गोंदरी बांधते ते, गोंदरी मा गोळ नचोवा हानवा आणि गरम चहा करन पिवा। पण आज बाबासाहेब आंबेडकर उपकारेती प्रकल्प अधिकारी तो नोकरी लात मारली म्या। जे मोटरसायकल तुम्ही वतारे ते, आज मी बी 20 लाखाची गाडी घेतली। मग गाडीले आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे पुरस्कार आहे। महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे 16 पुरस्कार समान rest house, ST फुकट, रेल्वे सहित प्रयागराजे विमान फुकट दिने ते म्हणा जायला मजा। काही रोज जाणता नाही, ओ महाराज लोक भूत मेले ते उभे मारते ते पाप भरलं होते। जे याडी बाप घरेम विय, जे याडी बापेन बोलते कोनी विय, जे याडी बापेन चा कोनी देते विय, वो लोग जे कुंभमेळान गे विय, वो तो डुबकी मार वो बेडकी गल्ले चाव लबाडे पेटेरा, कोण शिकायत ना? माथे चंदन लगायची, नानक्या बाई सातबारा दाबीची लाज वाटेनी। हमरे दाखाचे केरी बोले। थुकेती मनक्या मराचं लिंबू, अरे अंदर सदापुरुष सत्यानाश करणार ते तांडे तांडे। का हो? हमी सेवालाल महाराज भक्ती करते ते, सेवालाल महाराज ही शिकाय काही? सेवालाल महाराज तो डायरेक्ट कला जे गोर गरिबेन दांडन खाय वरी कतरी पिढी नरकेम जाय बाबा। सात पिढी नरकेम जाय, पण मंदिरात साधा बळ काही विय। कुचडी आवडा किडा पडत। कारण आदत आपली सुधार ले, बस हो गया भजन। देव कुठं आहे? 2 मिनिटात देव सांगतो, कीर्तन बंद करतो। किती वाजले पाहिजे रे बापू? बापू, 12 वाजले। मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले 12। तिच्याकडे केली मस्त नाही गड्या महाराजी। हा, थांब रे, ओय। I love you. गप पकड दर्शक। आता लोकून काही चले गेनी, डबल खानदान करे, पंक्तीम बोलो कोणी। चकीत जास्त ऍक्सिडेंट वेरे येणे दोषी बाई मनक्या। तम कोनी बा, तम तो मारला गोंडावाळा छो। तम कोनी। ये किनवटे समोर। वो मनक्या गाडी, धणी गाडी चलावच, काही काही बाई मनक्या लाटती बेसी, चुपचाप ही बेसी। आणि आपण धणी धणी गाडी चलावा, पण प्रेम, फॅशन, चालू गाडी पर्या, अंगेती लाटती बेसना, अंगेती मुंडी लगला, हॅलो। धोळे गचम मेलो। उगं लक्कत अंगे चक्का। वाटेती धणी मुंडो देखेपेक्षा घर ले जायरो। मस्त आमो अग्रवाल साहेबनी बेसेरो। आवडा मोठो लाईट वर चेहरा नाकेरो। आणि रात्रभर मुंडो देखेरो। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा सपने मेरे यार। भारत माता की। न तर देखो तो काई काई लोक काईच खाई, दन भर गोळी खाऊ करच शहरे माईच। ये नांदेडे माई देखो तो दन भर खावच आणि काम धंदो काईच छेनी।